इणी तरीके हूँ इंडिया बावो तो एकदम शानदार एंड बढ़िया एंड ज्यादा पैदावार होई। तो देखो भाइयों के आज आपणे बावां इंडिया, इंडिया बावण की आ लाई मशीन। आ लावड़ा हा कैसे जान के लाई, बो मने फोन कियो कि म्हारे भाई जोरदार भाई से, एंड इंग में देखो कंप्लीट इंडिया के कोई के भागे करे, ये ओ इंडियो एक पड़्यो, ओ दो पड़्यो, कंप्लीट एक एक इंडियो पड़े, एंड बढ़िया एकदम सिस्टम है वो। एंड हमें मैं बोन दिया देखो 3-3 फुट के माथे ए फूंदगा, एंड आ 3 फुट को है माप, जको इयो ही 3, इयो ही 3। एंड बीज वारो लायो हो, ओ हमने अवनी 2 नंबर कपड़ा वाली थैली, एक तो आ बरोबर हमने बावां। एक आ लाई है स्काईलाइन, स्काईलाइन आ हेठो कहो गणेश जी के दुकान वालो कि भाई आ म्हारे घरे पोर बायोड़ी जोरदार बढ़िया हुई एंड एवरेज भी बढ़िया दे। तो दो बे हूँ लायो, आई 2 किलो की एक आ लियो, आ लेन जो हमें आ बावणी चालू की अवनी 2 नंबर, एंड आ बाव हमने अलग हूँ। तो एंड एम करो हमने टपक। जको आ एक लाइन बावीजोड़ी हो नी, तो खड़ीजे, इयो ही होरा खड़ीजे, एंड इयो सोकड़ी पड़ जे, इयो ही होरा खड़ीजे, खड़न के मो इंडियो एकदम बढ़िया हो जे नी, तो इंडियो बढ़िया होवे। एंड हमें हमने इंडियो की श्री गणेश करो, एंड करो शुरुआत। ए इयो भाई जे कंप्लीट एकदम 4 आंगल, 5 आंगल, जेड़ा ऊंडा नीसा करना वे जेड़ा वे। तो ओ वीडियो थने केड़ो लाग्यो, लाइक ठोकबो करियो, सपोर्ट करबो करियो, चैनल के माथे नुवा हो तो फॉलो जरूर करियो, एंड थोड़ी को आपणे यूट्यूब माथे सपोर्ट करियो, एंड आगे आगे वीडियो किसानों ने शेयर करियो। बढ़िया एकदम सिस्टम को है, एंड आ जानकारी किसानों के लिए तो लाभदायक है, एंड ओ वीडियो आगे शेयर करियो, लाइक ठोकबो करियो, सपोर्ट करबो करियो। जय सिया राम।